हाँ जी, राम राम जी सारा ने, स्वागत है मेरे एक और नए ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और कल का ब्लॉग मैं नहीं बना पाई काम का, क्योंकि गांव की रूटीन दिखाने के टाइम पे बहुत ज़्यादा बारिश आ गई थी, तो इस वजह तै मैं नहीं दिखा पाई। और ये बज गए हैं 6:45 का टाइम हो गया है और ये मैं दूध काढ़ने की तैयारी कर रही थी। ब्लॉग की शुरुआत तो मैं बखत ते भी कर देंदी, लेकिन बड़े वाले लड़के की तबीयत हो गई थी ख़राब, तो मैं डॉक्टर के जाना पड़ गया और फिर क्लिप नहीं बना पाई। उसने दवाई दुवाई देण लागी थी, क्योंकि वो नहा लिया मींह में। कल शाम ने जुया का मींह था, बहुत ज़्यादा मींह था और हवा भी बहुत ज़्यादा चल रही थी, तो उसमें मानना तो है कोनी। और वो नहा लिया तो उसकी वजह से फिर उसके स्कूल में तै आंदे साथ उसको बहुत ज़्यादा बुखार हो गया था। तो ये बस उसने दवाई दुआ करना, आज दूध ने भी मैं लेट हो गई हूँ, क्योंकि पहले तो अब 2 दिन हो गए हमारे लाइट भी नहीं आ रही, पानी की भी समस्या हो गई। तो देखो क्या होगा। तो मैं दूध काढ़ने के बाद में ही आपको काम का एक आधी रूटीन दिखाऊंगी। और ये टीवी की आवाज़ आंदी होगी, इसने इग्नोर कर दियो, भीतर बुखार में पड़ा है ना, तो वो देख रहा है, उसका मन तो कोन लागे पड़े पड़े। फिर के करा, मजबूरी हो गया, हाथ पायां में भाड़ा कर, सिर में दर्द और बुखार जाडा दे के चढ़ गया, तो हो जाएगा दवाई का आराम शाम तक। और चलो, मैं बाद में मिलती हूँ आपसे। हाँ जी, तो यो टाइम है शाम के 6:30, 6:45 बजे सी का। आज वैसे थोड़ी सी लेट तो हो गई मैं दूध काढ़ने, क्योंकि लड़के की हो रही थी तबीयत ख़राब और फिर मैं चली गई दवाई दुआन की खातिर। तो दवाई दुआन गई तब भी थोड़ी सी लेट होगी, क्योंकि दूर पड़े है बीच में। फिर जांदे जांदे मिल तो गया था एक का बाइक, तो लड़का तो मन्ने भेज दिया था बाइक पर, मैं चली गई थी पैदल, क्योंकि नू हो जाए है कि दूसरे की बाइक पर बैठती आनी थोड़ी सी है नी हिचकिचाहट सी आवे है। क्यों, बालक है, ये लड़का है, ये तो चल्या जावे, इसका तो अंकल लागे है या ताऊ लागे है, कोई भी लागे है, तो उस तो सेती भेज दिया था। मैं गई फिर दुकान पर पैदल गई ना, तो इस वजह तै फिर होगी लेट, नहीं लड़का तो पहले पहुंच गया था। फिर वो छोड़ के ना वापिस आ गया था, तो घर में नू हो जाए है कि भाई वो हो जाए है। फिर आने के बाद में इसके थोड़ा सा बुखार में आराम होया, इतना उल्टी आल्टी लागण लाग गई इसके, तो मैं बैठी रही। फिर दूध ने 6:45 एक का टाइम हो गया था, इसका आराम होने के बाद में ही मैं काम कान चाली थी, क्योंकि कुछ बालक के तकलीफ हो जाए है ना, तो जी कोन करे काम करना, नू जी करे जा है जनी इसके धोरे बैठा रहे, तो मैं इसके धोरे बैठी रही। पता नहीं, सुबेरे दाऊं गया था रोटी खा के न स्कूल में, और आया न तब इतनी भूंडी तरिया रो रहा था, और होठ भी इसका सूज रहा था, और लाल आँख हो रही थी, बिल्कुल ऐसा हो रहा था एकदम। मैं तो घबरा गई थी, क्योंकि आपकी तो सहन कर ले, और बालका का कुछ हो जाए है ना जिद आपने खुद ने इसी बेचैनी सी हो जाए है, जन यो इसके गेल होया तो होया के। वैसे देखा री बीमारी तो होए जाया करे, लेकिन मेरे में भी इतनी हिम्मत नहीं रह रही कि मेरे बालकां को कुछ हो जाए, मैं के नाम है वो हो जाए। तो मैंने आधे घंटे यो बुखार में तप्या होगा, मेरा नू होगी जन तू इब इसने गोदी उठा के ले जा, लेकिन इसकी चालण की हिम्मत नहीं थी बिल्कुल भी। और बालक थे बाइका वाले, वो सब अपना अपना काम पर जा रहे थे, कोई खेत में जा रहा था, कोई भाई कोई काम करे है फैक्ट्री फैक्ट्रियां में, तो वो जा रहे थे। उनने मैं कहण नहीं पाई, कहने तो के हो तो कह भी दे, वो माणस नहीं हो तो किसी ने कहे। तो मैं कहा भाई तू ऐसा हिम्मत कर, थोड़ी सी देर दूर बैठेगा, थोड़ी सी देर चालेगा, तो मैं कहा इसी तरह है पहुंच जावांगे डॉक्टर के। डॉक्टर के जाने बिगर मैं कहा बुखार उतरे कोनी, बुखार में है ना बैकडन भी लग गया था, इतना जोर की बुखार चढ़ गया था। क्योंकि इसकी खुद की गलती की वजह ते भी चढ़ गया, क्योंकि जुइया का मींह था अर नहाया बिगर मान्या नहीं, मना करी थी मैंने। वो 7 एक बजे सी शाम ने जुई वाला मींह आ गया था, तो यो खूब नहाया। इतने है ना बारिश रही, इतने नहा गया। और एक दिन है ना सुबेरे 4-5 बजे बारिश आ गई, तो मेरे ते सुबेरे उठते ही कह है कि मम्मी तन्ने मेरे ते जगाया कोनी, मैं रात ने भी नहाऊँ हाँ। तो इसने नू तो है बारिश का तो चाह है, लेकिन मौसम आजकल इसा रह कोनी रहा, लेकिन मान्या कोनी। यो मेरे जच तो गई थी, मखा यो भीतर ते एकदम ही हवा में निकल के गया है ना, तो मखा इसके सेधेगी। वैसे यो जल्दी सी बीमार तो कोनी होया करे, यो कति नू हो जाए है ना कि भाई कति नू हो जाए है कि भाई इब तो तेरे सरे कोनी, वो हो जाए है, जिद पड़या करे है, नहीं तो यो जल्दी सी पड़या तो कोनी करे। और ये मैं बर्तन बुर्तन बखत तो मांज लिया करूँ, आज तो बस दूध काढ़ने के बाद और जाजी करने के बाद मैं बर्तना कान चाली हूँ। एक बार फिर भीतर था यो तो नू बोल्या, मेरी बाहरणै खाट काढ़ दे, तो मैंने ये पिलंग बाहरणै भी काढ़ा, फिर भी वो थोड़ी सी बार तो लेट्या, क्योंकि बेचैनी सी हो रही थी इसकर। फिर जाके भीतर उल्टा ए सो गया, कामल ओढ़ कर जाडा देकर। 2 घंटा के बाद में फिर बुखार चढ़ गया। तो नू हो जाए, दिक्कत तो घणी होगी, फिर करूँ के। फिर इसके पापा धोरै फोन करया तो मैं कहा कि मैं डॉक्टर के पैसे गेरूँ, क्योंकि घर में है ना इतना ही वो राखे हैं कि भाई खर्चा पाणी अपना निकल जाए, किसे को मांगण चले जाओ तो आजकल इसा हो जाए है कि उधारी चीज भी मुंह देख देख के देवां। तो मखा जा क्यों किसे कन बिना ए काम जाके भार चढ़ाया। तो मखा अगले आजकल फोना में यो सुविधा है कि अगले के सीधे रुपये पड़ जाए हैं, तो दिक्कत कोनी होंदी, कढ़वाण की भी कोनी होवे और के नाम है देण की भी कोनी होवे। तो उस तरिया बाद में फिर उनने गेर दिए थे 1000 रुपये। तो 1000 रुपये गेरने के बाद में बाकी मेरे ले आई थी और दवाई दुआ लाई थी। फिर आज फिर दिखा के ले आऊँगी इसने, क्योंकि बुखार उतरने के बाद में भी थोड़ा सा नू एक बार और दिखा आवांगे ना, तो नू हो जाएगी कि क्यों इंजेक्शन लगा दे सुआ ना लागण का, तो ठीक हो जाए फिर। तो आज फिर लेकर जाऊँगी इसने। मैं सुबेरे आवाज़ रिकॉर्ड करनी हूँ, शाम ने तो कोनी इसकी हिम्मत थी फोन की वो करने, ब्लॉक ब्लॉक में आवाज़ भरवाण की, तो मैंने फिर कही भी कोनी। फिर यो उठे है, इसने नाश्ता पाणी देकर ना गोली गाली देई है, तो ये भी थोड़ा सा इसने नू होया है कि हाँ, इब मैं ठीक सूं। तो ये मम्मी आवाज़ रिकॉर्ड कर ले, तो आप ही बोल आइयो। और यही है, बादलवाई तो देख भगवान ने के कर राख्या है, कई दिन हो गए, बहुत ही दिन हो गए। और इब न किसे के दाणे हैं नहीं, ये बोण तो देवे कोनी। रोज सांझ सवेरे यो आ जाए है, मैं यो आप ही लगा के चला गया था कि मम्मी के याद कोनी क्लिप बनानी, तो मैं लगा दी। दूध काढ़ण की भी इसकी हिम्मत कोनी थी, तो भी यो बनाण की खातिर गया कि जन कदे ब्लॉक ना बना मम्मी का मेरी टेंशन में। तो यो सोचे बहुत है, अर इसा बालक एक आधा यो इतनी सोचनी आ। तो बालक बुद्धि के टाइम पे भी इतना वो सोच रहा है, ये तो शुरुआत ते इसा है इसका, तो शुरुआत ते सिद्धांत इसा है। और मन्ने ज़्यादा हारी बीमारी में भी यो परेशान कोनी करे कि भाई मम्मी तू है, मैं खुद इसका कहने हो दिखाऊँ, लेकिन इसका यो काम है कि मैं खुद भी बीमार हो जाऊँगी ना, तो मेरे धोरे तो यो हटे कोनी। और वो छोड़ना की ओड़ तो चाहे कुछ भी होए जाओ, उसने तो कोई टेंशन कोनी। ये मैं मखा ठंड लाग रही है इसके, तो मखा इसने जवे बनाऊंगी। पहले तो नू बोल्या, मेरे जवे बना दे, मैं जवे खा लूँगा, क्योंकि कई नू कहा करे है, ठंड ठांड सेध रही हो तो ये जवे ठीक हो हैं। तो बाद में नू बोल्या, मेरी तो जवे की खीर बना दे, तो मैंने खीर बना दी। बाद में बोले, खीर से ज्या कर बुखार में, और बोले, तो मखा भाई, मैंने तो बना दी, मैं के करूँ। तो बाद में बूझी वरना डॉक्टर था, तो डॉक्टर ने बोल्या, चावला की तो सेध है, लेकिन इसकी नहीं सेधेगी, इन्हें बेशक खुआ दो। तो फिर मैंने इसने दी, क्योंकि नू होगी अक मैं बनान की जी में थी गुड़ के, गुड़ के ये मना कर दिए थे कि वो सूखे बना दे, उसमें वो कर देंगे। और बाद में बनान लग गई जितने बोला, ना, मेरी तो दूध में खीर बना दे। तो बालक का जो जी करे वो ही खुआऊंगा। और खाना तो के था इसने, बस थोड़ा सा मीठा है मुंह करके ना, फिर वापिस से सो गया था दवाई लेकर। थोड़े ही सी खाए थे इसने, खाए होंगे 5-7 चम्मच। कोनी भावे तो है कोनी हारी बीमारी में, एक तो बालक अच्छी तरह से खावे और एक थोड़ा सा नू हो जाए तो वो दिक्कत हो जाए। पाछे इसने ना खाए जिद मैंने इसके बिस्कुट बास्कुट मंगवा कर ना दूध दाध के सेती धक्के तो खुआण की कोशिश करी तो वो सारी उल्टी पड़ गई, क्योंकि अब ना तो मन कोनी मानने कि लड़का भूखा है, भूखा है। बाद में ज़्यादा धक्का करा है ना तो बालक खा तो ले, लेकिन वो पचे कोनी, क्योंकि मन नहीं मानना, नहीं इतना कुछ खाना है जी। बाद में फिर इसने उल्टी गेर दी, जो दवाई दी थी वो भी गेर दी। फिर वापिस तो 11 बजे सी फिर मैंने दी, डॉक्टर तो बूझ के ना भाई वो पड़े गई हैं तो दे दो, और अगर नहीं पड़ी है ना तो दवाई मत देना, क्योंकि इनका 6 घंटा का, 5 घंटा का टाइम हो है, उस हिसाब से दवाई देनी है। तो बाद में उल्टी पड़ने के बाद में बूझी तो नू बोला जी दे दो, पड़ गई तो उल्टी। फिर दी जी, इसके इब आराम है। तो मैं तो यही कह रही हूँ, बूंद बांदा में अपने बालकां ने, नहीं जिद्दी पकड़े ने तो भी उनने धक्के ते एक आधा लगाना पड़े उनके, लेकिन मी माँ में नहीं नुहाना चाहिए। मेरे तो मान्ने कोनी, मन्ने नू बेरा होंदा यो बीमार हो जाएगा तो मैं इसने तो बड़का कर राख भी लेंदी, लेकिन वाए बात है, बाद में के कहने का फ़ायदा है, पहले तो वो नहीं सोचे। और कुछ इसके नू हो जाए कि यो मीठा खा के कुछ भी बाहर न चला जा है ना, तो इसको हो जाए, इसका ऑटोमेटिक है, तो इसके पायां में भड़कवा चाल जाएगी, कई इसका जोर की सिर दुखन लाग जाए। यो मीठा खा के बाहर न निकला ने, और इसको हो, यानी दुकान पर भी चला जाएगा ना, तो भी इसको हो जाए है। फिर इसके आंडो ये बाबे बूबे के झाड़े झूड़े लगवाने की खातिर फिर जाना पड़ा है, क्योंकि छोटी सी वह राक्षस या बोलते हैं, वो पहले हैं ये हो जाया करते तो वो घरा में किसी ना आन दे, वो लगा देती। पहले तो म्हारी बड़ी माँ थी जो मेरी दादस थी, वह ना लगा जाया करती। ये वा मरने के बाद में वो तो जा है मुश्किल है, किसे किसे के बेरा पाड़ना पड़ा है भाई उसके है। और वो जो झाड़ा लगवाते साथ और बालक इसा हो जाए जन कुछ होए कोनी रहा था, वैसे कुछ है तो सरी सत पता है, मान्ने है तो, और नहीं तो हो जाए। और मीठा खा के मैं इसने जल्दी सी नू कहा करूँ, बाहर ना जा कर, बाहर ना तो कर वैसे यो जाए कोनी, कोई काम किसे बेशक चला जाओ, नहीं तो कोन जाया कर। आज सुबेरे बस यो हलवा बनवा के न खा के गया था। और आज स्कूल में तो आया यो लटपट होया, तो कई वो हो जाए ऊपरा तले के, कई चीज़ हो जाए ने जिद ज़्यादा परेशानी हो जाए है, तो फिर ये तो चलो ठीक से। और हाँ, ये हर काल हल्के हल्के थोड़े से ओले से भी आ रहे थे, तो नू ही हो रही थी बेचारे। वो तो म्हारा आंटी, वा तो बेचारी नू कहती, म्हारा तो काले बाजरा बोया था, तो हो जाए यो इसा परेशानी कर दे जमींदारा की खातिर, डबल डबल डंडाई करवा दी बिना एक काम ने, क्योंकि दो बार बो लिए बाजरे, दोनों बार इसने इसी हरकत कर दी कि बाजरे बोंदे साथ और यो बारिश करते हैं, तो अगले के बीज खाद बुआई सौ चीज लग गए। गरीब आदमी ने तो इतनी वो तो है, सोचे तो आगे के नू है कि भाई कुछ बचत आओगी, वा बचत तो यो पहले ही लगवा दे है, बाद में तो फिर वाए बात है, मजदूरी भी ना मिले बेचारा ने। लेकिन इसने भी सोचनी चाहिए, लेकिन इसका आगे किसी का जोर तो कोन चल रही हो, जो सोचे है वो ही करे है।